डहर चलती संगी म आप सब झन के स्वागत। का नाम हे आप मन के? शेष कुमार वर्मा। शेष कुमार वर्मा जी, ये बताओ का आप मन के टोनही? ग्राम गोढ़ी। ग्राम गोढ़ी के। तो ये टोनही टमनही भूत परेत जादू टोना के बारे में आप मन के साथ का कुछ घटना होय, ओखर बारे में बताओ। मैं हर मोर नाना के यहाँ जात रहेंव, पाँचवीं क्लास में रहेंव उस समय, और रात में गाड़ी बइला चले, गाड़ी में जात रहेंव और नाना के साथ में जात रहेंव। तो टोनही जो है ना, अब टोनही है तो काय पता नहीं है ना, साइड से पूरा बग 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 बरत जाए। और मोर यहाँ नाना ना और भग साले भग, कोर्रा मारा है बोला, है ना। और यानी ओइसने करत करत कम से कम एक आध दू फरलांग पीछे, यानी साथे साथ चलिस, ओकर बाद वह गायब हो गया, है ना। अब एक घटना अउ घटिस मोर साथ। मैं वो समय आठवीं नौवीं पढ़त रहेंव। तो मोर गांव से 6-7 किलोमीटर में मोर सिस्टर गे रहिस हे। तो मैं कुछ सामान पहुंचाए जात रहेंव, दोपहर के 2:30-3 बजे रहिस हे। और वो काय आठवीं नौवीं पढ़त रहेंव, तब वो एरिया में नहीं गे रहेंव, वो कोती ज़्यादा गे नहीं रहेंव। तो एक वो गांव जाए बर दू ठो रास्ता ऐसे कटे हे। हमरे गांव भाठा हे, भाठा से दू रास्ता, एक एती और एक एती। तो वही तीर एक झन काली साड़ी में एकदम, और झउहा, गोबर बिनथे नहीं, तइसने झउहा बोहे रहिस हे। ओला पूछेंव मैं कि ये फलाना गांव जाए बर रास्ता कते हरे कहिके। तो वो घिंगिस, अरे, ऐसे, है ना? हाँ, हाँ। मैं कहेंव, पगली उगली होही या नहीं। हाँ। थोड़ा दूर आगे बढ़ गए साइकिल में, पलट के देखता हूँ तो वहाँ बिल्कुल कुछ नहीं, एकदम खुला मैदान है ना, वहाँ मेड़ वेड़ कहीं नहीं छिपे छुपाए के जगह, एकदम गायब हो गया। ये दू घटना तोर संग घटे हे? मोर संग घटे। ये प्रत्यक्ष है? प्रत्यक्ष है। अच्छा, तो जब नाना जी संग गेस, तो नाना जी ला पूछे नहीं का वो बखत जिज्ञासा रहिस लइका के कि काय बरत रहिस नाना कहिके? नहीं, वो बताइस हे, टोनही है कहिके। बताइस हे? हाँ, हाँ। हाँ। अउ का सुने रहेस टोनही के बारे में, सुने रहेस तेला बता। अब सुने सुनाई है इसने, सुने सुनाई नहीं का मानो कैसे? नहीं, मोर साथ जोन घटे हे तेला बतावत हूँ। हाँ, बाकी सुने सुनाए नहीं होय हो, यानी सुने फलानी नइसे होगे, ढेकानी नइसे होगे, वो अउ वो जोन दूसरा जोन देखे रहेस? टोनही उन्ही किथे ना, एक सही साबित लेडीज भी रही तोनो ला। कोनो लइका ला ऐसे छू दिस, अब बीमारी कहीं कुछ दूसर कारण से होता, वो होथे। जबरदस्ती ओला बदनाम कर देथे। वो बदनाम हो जाथे, वो सही चीज है। है ना? और दूसरा चीज जोन देखे झउहा बोहे वाला, वो का चीज है यार, ओला नहीं बताए थे। वो मोला लगिस ना, मोला स्वयं लगिस कि वो गाँव में आए तो बताइस कि वो फिर है करके। वो जगह में? जो जगह में है, तो ओला सपड़ा लिस कहिके। अच्छा। और डराए नहीं थे? नहीं डराए में है, वो ही तो थोड़ा सा लगिस मोला, लगिस आगे बढ़े तो लगिस, यानी किसे गायब कहाँ हो? और सांकड़ के बारे में बता ना, सांकड़ के बारे में। सुने होबे तेला गाँव के? सुने नहीं, वही सांकड़ आथे, यानी नहावत रहिथे तो सांकड़ में बांध के खींच के ले जाए, वो मोला वो विश्वास नहीं हुआ। और रक्सा के बारे में? रक्सा के बारे में भी नहीं सुने हो। यानी सुने हैं, रक्सा बरत हे, वो करत हे, लेकिन देखे नहीं है, न सुने नहीं है। अच्छा। और चटिया मटिया? मटिया भी वही है। फलानी न मटिया पाल के रखे है, वो दूसर घर के लाग डोहारत हे, अपन घर वो मटिया रखे, तेकर सेती ओकर घर ज्यादा चीज बसे, इसे कहावत है, वो भूल जाना नहीं हम। हाँ, लानत है, हाँ, है ना। और एक घटना मोरे घर के, यानी सिर्फ मोर मिसेस बतातिस ना, तो मैं नहीं मानते हूँ, है ना। हमारे यहाँ सिस्टर यहाँ शादी में गए रहेन, तो शादी में गए तो 12 बजे रिहिस रात है, फेरा उरा होइस, तो अब गांव में महिला सब तालाब तरफ नहीं जाथे, हाँ। लोटा बाल्टी धर के, है ना। हाँ, हाँ। तो ये मन ह गिस, अब का कहिथे, संख्या ज्यादा रहिस, तो वही तीर एक घर का कहिथे, बाल्टी वाल्टी मंगिस। तो बाल्टी मंगिस, तो वो आदमी किहिस भी है कहिथे कि देखो, वो तरफ जाओ मत, देख के जाओ वो तरफ, ऐसे कि तालाब तरफ मत जाओ कहिके। तब बोलो, अब ये मन चल दिस। अब ओते कहीं जानत नहीं, सगत सगत पाए, गाँव वाले मन सब जानत भले रहिस हे। अब वो गिस, तो सब, यानी ग्रुप में रहिस, सात आठ झन रहिस ओमन, महिला महिला। अब मोर यहाँ श्रीमती है, ऐसने मेड़ में खड़े रहिस हे। अब मेड़ में खड़े रहिस हे, का कहिथे, ओकर सामने में एक झन लइका आ गे, छोटे से लइका, है ना? और छोटे से लइका आ गे तो वो पूछत हे, "अरे, ये काकर लइका है, काकर सना है, ऐसे कहाँ है तोर माँ बाबू?" ऐसे पूछिस, कुछू नहीं बोलत रहिस, वो लइका कुछू नहीं बोलिस कहिथे। ओकर बाद, "चल, तोर घर कोन तीर हे?" साथे साथ लइस ओला। और थोड़ा दूर में आइस, यानी सिर्फ मोर मिसेस भर नहीं देखे ना, वो लइका अउ लेडीज दोनों मन देखे एक दूसरे। और थोड़ा देर आइस और वो लइका गायब हो गया। ओहो। वो का चीज हे कहिथे ओला? अब वो बताथे, वो गाँव के मन बताथे, वो बच्चा तालाब में डूब के मरे रहिस कहिथे। अच्छा, वो बच्चा के भूत हे? भूत हे, हाँ। तालाब में डूब के मरे रहिस कहिथे। आइस घर में, मन बताइस ना, त किहिस कि वो तालाब में डूब के मरे रहिस वो लइका। माने वो मिसेस मिला के तीन घटना हो गए तो। हाँ। हैं? अब ये मैं हर मिसेस के बात तक नहीं मानते हो। हाँ। कल जब सब परिवार कल फिर जेकर यहाँ गए रहे, दोनों मन आए रहिस, ते गए ना, तो वही चर्चा फिर चलिस हे। है ना, तब फिर बताइस वो मन, हाँ, वो मन बताइस। ये घटना होय हे, एक लइका, यानी निकलथे वो लइका बीच बीच में, वो पहली की बात है ना, अब नहीं निकलत होही, वो शुरू शुरू में वही समय की बात हो। बस ये तीन ठो घटना, यानी एक दू ठन तो मोर ऊपर घटे, एक ठन वो मिसेस बताइस तउने। अच्छा, एकर बाद के नहीं घटना देखे? और बाकी और जो सब बोलथे ना, ते टोनही टम्हानी होथे, अब मैं खुद ये नहीं करंव, काबर कि कोई भी कहि देथे टोनही कहिके, एक कनी के जैसे लइका ल हाथ लगा देस, बीमार पड़ गए, टोनही कहिके प्रचार प्रसार हो जाथे, बाकी रहे कहीं नहीं। ऐसे मोला लगथे भाई, काबर वो लइका भर बीमार पड़, टोनही हे तो का कहिथे, अउ कई झन ल बिगाड़ देतिस। आधा तो दुष्प्रचार भी होथे। लेकिन आधा कुछ माने ल पड़थे। हाँ, आधा सही, आधा ले ज्यादा दुष्प्रचार होथे। माने मोला। टोनही के आड़ में दुष्प्रचार करथे कई झन मन। टोनही के आड़ में। वो काय हे, वो टोनही हर ऐसे छू दिस लइका ला, हाँ। अउ लइका काली तबीयत खराब हो, फलानी छुइस या फलानी पाइस तो लइका तबीयत खराब हो गई, ऐसे टाइप के। हाँ। और तबीयत अपन में मन के खराब रहिथे। खराब हे, बस वही हे। नहीं, सही भी हे गा। बैगा वैगा घला रहिथे गाँव में ना? बैगा वैगा रहिथे, लेकिन हम बैगा वैगा के चक्कर में आज तक पड़े नहीं हन। बहुत बढ़िया।